थौं करुणामय बुंगद्यःया न्हवं व करुणामय बुंगद्यःवं क्वखायातःम्ह नागया बारे छपु पौराणिक बाखं ज्वना वया। बाखंया नां दु सत्यनाग। मुंकातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे दु। यल देशय् करुणामय बुंगद्यः दुत बिज्याकुसेंनिसें दँय् छकः लगं ख्यलय् करुणामय न्हवं याइगु छगू प्रख्यात जात्रा चले जुया वयाच्वंगु आः तक नं दनि। धयातःगु दु कि थ्व जात्रा स्वयेत मिलापु क्वथि नापं स्वः वइ। अथे हे प्रकारं छकः करुणामय न्हवं स्वयेत नखुखुसि बास च्वनाच्वंम्ह सत्यनागं वया कलाः नागनीयात धाल, का स्व, जिं छगू धाये, थौं करुणामय न्हवं, जि नं छकः स्वः वने त्यना। सुनानं वयाः जि गन वन धकाः न्यंसा छं अन वन थन वन छुं हे धाये मते। थुलि धयाः सत्यनाग मनूसिगु भेष कयाः लगं थुगुया च्वय् च्वनाः न्हवं स्वयाच्वन। थुगुया बखतय् गरुड वयाः सत्यनागयात सिकार यायेगु बिचाः यानाः सरासर व नागयागु बासस्थानय् वनाः नागनीके न्यन, छिमि भाःत गन वन? न्हापांचा नागनीं नं जिं मस्यू, जितः छुं धया मवं धकाः धाल। तर गरुडं कुतुकुलाः न्यंबलय् व नागनीं नं खँ कन। खः, जिमि व करुणामययागु न्हवं स्वयेत लगं ख्यलय् वनाच्वंगु दु। थ्व खँ न्यनाः गरुड अनं सरासर ब्वया वनाः लगं ख्यलय् करुणामय न्हवं याइगु इलाकाय् चाचाः हिलाः स्वयाच्वन। थुखे सत्यनागया ज्यापुया भेष कयाः करुणामय न्हवं स्वयाच्वन। गरुडं ठ्याक्क बिचाः याना स्वःबलय् थुगुया च्वय् च्वनाच्वंम्ह छम्ह मनू मेपिं मनू स्वयाबलय् छ्यं छगलं तःधिकः खनेदत। तुरुन्त हे गरुडं सत्यनाग थ्व हे खः धकाः सीकाः व नं मनूया भेष कयाः सत्यनाग च्वनाच्वंगु थासय् वनाः वयात ट्याप्प ज्वन। का नु, छन्त माला जुयाच्वनागु गबय् ति जाये धुंकल, थौं बल्ल छन्त ज्वनी खन, गरुडं धाल। गरुडं थथे धाय्‌सा खतं सत्यनागया हंसं थाय् त्वःतल। उकिं वं कलाःम्हय्‌सित थः वनीगु खँ गुप्त याना ति धकाः स्यनेकने याना वःगु। अथे कलाःम्हय्‌सिनं ध्वाखा नकाः व वनाच्वंगु थाय् कना हइ धकाः वं म्हगसय् नं खंगु मखु। अनं बचय् जुइगु वं छुं उपाय मखंसेंलि वं गरुडयात धाल, आः जितः छं ज्वने हे धुंकल, ज्यू, जि वयेगु जुल। तर जितः छेँय् छकः वनेगु आज्ञा ब्यु। जि छेँय् वनाः नागनी नाप अन्तिम खँ छकः ल्हानाः हाकनं छन्थाय् तुं लिहां वये। थ्व जिगु सत्य वचन जुल। नागयागु वचन न्यनाः का, लिहां वयेगु खःसा जिं त्वःता छ्वये धकाः त्वःता छ्वत। गरुड अन पियाः करुणामय न्हवं स्वयाच्वन। सत्यनागया थःगु अन्तिम काल वःगु खनाः हाकनं कलाःम्हय्‌सिनं अथे थःत मखुथि याःगु लुमंक लुमंकं हे न्यखुयागु बासस्थानय् थ्यंकः वन। अन नागनी खनेवं हे सत्यनागं थः कलाःम्हय्‌सित अथे इमान त्वःता ब्यूगु खनाः तं पिकयाः तसकं ब्वःबिल। छंगु मूर्ख बुद्धिं यानाः आः जिगु प्राण वनीगु हे जुल। आः छ न्हिं न्हिथं हे न्यखु खुसि हाः थें सदां नं हालाच्वनेमा। छन्त जिगु थ्व हे सराप जुल। थुलि धयाः व सत्यनाग अनं सरासर वयाः वया थुरय् पियाच्वंम्ह गरुडथाय् वन। गरुडया व हाकनं लिहां वइ थें मच्वंगुलिं मनय् अनेक बिचाः तयाः थःम्हं ज्वने धुंकूम्ह नाग सितिं त्वःता छ्वये धकाः मतिइ तयाच्वनाच्वन। तर व सत्यनाग थःम्हं बाचा याना थें हाकनं थःथाय् न्ह्यःने थ्यंकः वःगु खनाः गरुडया मनय् बांलाःगु प्रभाव लात। अहो, थ्व नाग ला धात्थें सत्य बाचा ल्हाइम्ह खः। थःगु प्राणयागु हे परवाह मतसे थःगु सत्य बाचायात पूरा याइम्ह जुयाच्वन खनी धकाः गरुडं मतिइ तयाः व नागयात स्यानाः नयेगु बिचाः त्वःतल। थज्याःगु सत्य बाचा ल्हाइम्ह नागयात जिं नये मखु, बरु जिं छन्त यंकाः व हे करुणामययागु चरणय् छायाबी धकाः धयाः गरुडं व नागयात ज्वनाः यंकाः करुणामययागु म्हय् तुं क्वखाय्‌का बिल। उकिं थौं तक झीसं खनाच्वना, करुणामयनं क्वखायातःम्ह नाग छम्ह सदां नं दु। थ्व हे सत्यनाग धाइ। करुणामय न्हवं खुन्हु न्ह्याबलें वाफय् वइ धइगु किंवदन्ती थौं तक नं दनि। उखुन्हु हाकुक सुपाँय् वयाः नागया बां लू धकाः नं धायेगु याः। न्हवं याइथाय् लिक्क च्वंगु कुकुः सिमाय् च्वनाः नागराजं स्वयाच्वन धकाः नं मनूतय्‌सं धायेगु याः। थथे न्यखु खुसिं नं व हे नागराजया सरापं वइ कलाः नागनी न्हिं स्वकः हुनुनु हुनुनु हाला हइ धइगु नं किंवदन्ती दु। उलिचिया बाखं थुलिं।